जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आज हमन सीखने वाला हन आदरणीय दुकालू यादव जी के गाए हुए जो श्रवण कुमार के माता पिता के जो कथा हे, वो कथा ला जस गीत, सेवा गीत के रूप म गाए गे हे। वही सेवा गीत ला हमन पहला काला सी शार्प से सीखबो। काबर सी शार्प पहला काला अइसे हे कि सबो भाई बहिनी मन जोन हे तीसरा काला म या चौथा काला म नहीं गा सकय, अउ नहीं पहला काला म। पर पहला काला अइसे हे कि जहाँ से सब अभ्यास करथे, रियाज करथे, ये सबके लिए सुलभ हे। तो मैं अब जो हे ट्यूटोरियल वीडियो हे, वोला पहला काला से बनात हौं। काबर पहला काला से सबो एला समझ सकथव, सीख सकथव, अभ्यास कर सकथव। कुछ भाई बहिनी मन के यही कमेंट रहिन हे कि भैया आप पहला काला म बनाए करव करके, तो मैं एला पहला काला म बनात हौं ताकि आप सब समझ ले करहू अउ आसानी से अभ्यास कर ले करहू। तो सबले पहिली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होए हे। तो अपन सा, रे, ग, म, प, ध, कोमल नी अउ तार सप्तक के सा। तो सबले पहिली देखबो एमा शुरुआत म अपन मुखड़ा, कुछ म्यूजिक बजे हुए हे, पर हम अपन मुखड़ा से शुरुआत करथन एला। तो अपन मुखड़ा के शुरुआत जो हे वो प से हे। अपन ये सा, ये रे, ये ग, ये म, ये प से। प ध सा नी ध प, अतका में ये लाइन ह बजही। तो एला देखथन। अंधरी अंधरा दाई ददा ला, अंधरी अंधरा दाई ददा ला। फिर जो एखर आगे के लाइन हे वो अपन प से हे अपन। तीरथ घुमा दिए रे, सा में आना हे। तीरथ घुमा दिए रे, अंधरी अंधरा दाई ददा ला, तीरथ घुमा दिए रे। फिर आगे के अपन जो लाइन हे वो सा से। जीत जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा लिए रे। अंधरी अंधरा दाई ददा ला, तीरथ घुमा दिए रे। फिर जीत जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा लिए रे। जीत जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा लिए रे। जीत जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा लिए रे। फिर यही लाइन लगाना रहिथे अपन मुखड़ा। अंधरी अंधरा दाई ददा ला। ये तो होइस पूरा मुखड़ा एक राउंड। मुखड़ा के बाद बजथे बीच में कुछ म्यूजिक, वो म्यूजिक ला देखथन। हो सकथे म्यूजिक में कुछ आप ला चेंजेस लगे, पर आप ये म्यूजिक ला बजा सकथव, गाना में बहुत ही बढ़िया तरीका से सेट कर सकथव। तो म्यूजिक के शुरुआत हे अपन ऊपर के तार सप्तक के सा से। ये म्यूजिक हे ला टुकड़ा टुकड़ा में देखथन। सबले पहली टुकड़ा ला देखबो अपन सा से। सा ला थोड़ा लंबा प्रेस करना हे, ओकर बाद नी, फिर ध प। फिर प ध नी सा नी ध प। नी में रुकना है कुछ टाइम, फिर ध प आना है, फिर ये एक राउंड होइस। फिर दूसरा एक हर पैटर्न है अपन, वो सा से है। यही दोबारा लेना है। फिर म्यूजिक के म जोन है अपन एक कट लगे हुए है, दोनों नोट्स, दोनों पैटर्न ल बजाए के बाद फिर कट्स लगा के अपन ला अंतरा गाना है। तो कट्स है सा रे ग म, ये एखर बाद आथे फिर अंतरा, एखर बाद आथे फिर पहला अंतरा, वोला देखथन। तो अंतरा के शुरुआत है अपन म से, काबर म में गे हन तो म से ही अंतरा के शुरुआत है। दाई ददा के खातिर बेटा छोड़े अपन तैं नारी रे। दाई ददा के खातिर बेटा छोड़े अपन तैं नारी रे। प में आना है। फिर यही ल अपन कोरस में गाए गे, वो म से है अपन। छोड़े अपन तैं नारी बेटा, छोड़े अपन तैं नारी रे। कांवर मा तैं बोह के हमला किंजरे जंगल झाड़ी रे, किंजरे जंगल झाड़ी बेटा, किंजरे जंगल झाड़ी रे। यही से है अंतरा। एला स्लो स्लो देखथन। म से शुरुआत है तो दाई ददा के खातिर बेटा छोड़े अपन तैं नारी रे। प में आना है। फिर वो अपन वही कोरस है, छोड़े अपन तैं नारी रे बेटा, छोड़े अपन तैं नारी रे। ये, और फिर जो आगे के लाइन होला सेम यही चीज में गाना है, यही स्वर में अपन बजे है वो भी है। कांवर मा तैं बोह के हमला किंजरे जंगल झाड़ी रे, किंजरे जंगल झाड़ी बेटा, किंजरे जंगल झाड़ी रे। फिर एखर आगे के जो चढ़ लाइन आथे वो अपन सेम जो मुखड़ा गाए हन वही लाइन में रहन, वो प से। माता पिता के सेवा सार हे, माता पिता के सेवा सार हे, जग ला बता दिए रे। जीत जियत तैं सरवन बेटा पुण्य कमा लिए रे। जीत जियत तैं सरवन बेटा पुण्य कमा लिए।